पिता पुत्रंकर अतुट ममता धन्य धन्य तुम पिता पुत्रंकर अतुट बंधन। अरे देख এই সংসারর স্বার্থপর মনীষ মানে সমস্তে দেখ এই পিতা পুত্রଙ୍କର কি অতুট মমতা। কেবল পুত্রକୁ ବିପଦ ପଡ଼ିଲେ ପିତାର ହିଁ ରକ୍ତ ତରଳି ଯାଏ ଆଉ ସମସ୍ତେ ଆରୋହୀ ହୋଇ ଚାଲି ଯାଆନ୍ତି। ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ତୁମ ପିତା ପୁତ୍ର ଧନ୍ୟ ହୋଇଗଲି ଆଜି ମୁହିଁ। ଉଠ अरे उठा चंद्रकांत अरे आखि खोल देख मु किए आसीची मु पर तोर प्रभु आसीची। अरे आखि खोल चंद्रकांत उठ उठ चंद्रकांत डाकुची मु देख मुखिया उठ चंद्रकांत अरे उठ आज ठार तते महाशक्ति करूछि प्रदान उठ भक्त अरे आखि खोल